अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक बाय प्रियांशु सिंह। कम मोदी हम रोज लूटा भी करता हमर लोड से लेके कम मोदी हम रोज लूटा भी करता हमर लोड से लेके कौन मोदी हम रोज लूटा भी करता हमर लोड से लेके कौन मोदी हम रोज लूटा भी करता हमर लोड से चलते दूर भइलो आग लगे कारखाना अपने कइलो जखम दे कइलो हमरा के नदाना में जवना चलते दूर भइलो आग लगे कारखाना में पूछ के आवो हमके बतावो पूछ के आवो हमके बतावो लेके कौन मोदी हम रोज लूटा